अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Music by Vikas Sharma। लगे सब कुछ बाटे वीरान, लगे सब कुछ बाटे वीरान शहर अउरी टाउन में। यही से पैदल आवतानी जाने लॉकडाउन में, यही से पैदल आवतानी जाने लॉकडाउन में। लगे सब कुछ बाटे वीरान, लगे सब कुछ बाटे वीरान शहर अउरी टाउन में। यही से पैदल आवतानी जाने लॉकडाउन में, यही से पैदल आवतानी जाने लॉकडाउन में। ऐसे लागता कि शहरवा जेल भइल बा, जियल न जाइए जान ऐसन खेल भइल बा। ऐसे लागता कि शहरवा जेल भइल बा, जियल न जाइए जान ऐसन खेल भइल बा। चीज लागे सब बेकार, चीज लागे सब बेकार कोरोना के राउंड में। इससे पैदल आवतानी जाने लॉकडाउन में, इससे पैदल आवतानी जाने लॉकडाउन में। माँ रिकॉर्डिंग स्टूडियो इब्राहिमपुर। दूर दूर ले गाड़ी मोटर ना नजर आवता, पैदल भी चलल पैर अब सह न पावता। ए रानी का करी हम, ए दूर दूर ले गाड़ी मोटर ना नजर आवता, पैदल भी चलल पैर अब सह न पावता। यहाँ भूखनु ले ली जान, यहाँ भूखनु ले ली जान रही हम ग्राउंड में। यही से पैदल आवतानी जान लॉकडाउन में, यही से पैदल आवतानी जान लॉकडाउन में। कहे विवेक सित की दिलीप फेरू नयाईब हो। दिलीप बिहार में रही हम कोरोना भगाईब हो। सुनतनी ए कहे विवेक सित की दिलीप फेरू नयाईब हो। दिलीप बिहार में रही हम कोरोना भगाईब हो। बनहले बानी मोदी जीनू, बनहले बानी मोदी जीनू भारत के बाउंड में। यही से पैदल आवतानी जान लॉकडाउन में, यही से पैदल आवतानी जान लॉकडाउन में।